बोले रहेंव तोला, लड़की जब रेडी रहिथे ना, त मौका देख के चौका मार देना चाहिए तोला। लेकिन ते तो अपन हुसियारी म मर गेस ते ह। 18 साल, 18 साल, अब धर कांदा ला। ते मोला प्यार करथस का? ते करथस का? हाँ। इही मेर तो गड़बड़ हे ना। का गड़बड़? जब ते 18 साल के हो जाबे ना, तब मैं तोर प्यार ला एक्सेप्ट करहूँ। नमस्कार संगवारी हो, स्वागत आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। संगवारी हो, आज के हम बात करबो बहुत ही जबरदस्त छत्तीसगढ़ी फिल्म संगवारी हो, जेर के छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री पूरा हिला के रख दे हवय। मैं बात करत हूँ संगवारी हो धनेश के आराधना छत्तीसगढ़ी फिल्म के। जी हाँ संगवारी हो, आप मन ले वीडियो में बताबो आखिरकार धनेश के आराधना फिल्म अभी तक कतका पैसा के कमाई करे हे, काबर कि ये मूवी रिलीज होए आज चौथा दिन हे। लेकिन ये वीडियो में आप मन ला 3 दिन के बारे में बताबो कि 3 दिन में आखिरकार ये मूवी कतका कमाई करे हवय तेला। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखिया, साथ ही साथ चैनल में नया हो त चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रखिया, काबर कि आप मन मोर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आतेच रथे। तो चला संगवारी हो, ज्यादा देर नहीं करन, सीधा सीधा आप मन बर वीडियो ला स्टार्ट करथन। तो सबसे पहले आप मन ला बता देथन संगवारी हो, फिल्म ला बनाए हवय जेमा के निर्माता करे हवय राज वर्मा जी ह, अउ लेखक अउ निर्देशक हवय प्रणव झा जी ह। जेमा के कलाकार के रूप में हमन ला देखे मिले हवय धनेश साहू, आराधना साहू, अउ छत्तीसगढ़ी इंस्टाग्राम में बहुत सारा जो फेमस हवय तेमन हवय ये फिल्म में कलाकार के रूप में। आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो, ये फिल्म ला 25 दिसंबर के रिलीज करे गे हवय छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। अब बहुत ही अच्छा खासा दर्शक मन प्यार देत हवय संगवारी हो। जे हिसाब से मूवी के ट्रेलर हवय, तो ट्रेलर ला देख के ही संगवारी हो आदमी मन खुश हो चुके हवय कि फिल्म के लव स्टोरी जो हवय वो बहुत ही अच्छा खासा तरीका से बताया गया हवय। और वैसे भी आप मन जानत हव प्रणव झा जो कि लव स्टोरी के नाम से बहुत ही ज्यादा प्रसिद्ध हवय, तेकर हिसाब से संगवारी हो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के ऑडियंस मन अच्छा खासा प्यार देत हवय। काबर कि संगवारी हो धनेश साहू जो हवय एक बहुत बड़े पहचान हवय छत्तीसगढ़ी इंस्टाग्राम अउ यूट्यूब म संगवारी हो, जेला कि आप मन बहुत ही पहिली से जानत हवा। तेकर फर्स्ट फिल्म है संगवारी हो धनेश के आराधना, जेकर से ये डेब्यू करे जात हवय। और ये फिल्म संगवारी हो बहुत ही जल्द सफल साबित होने वाला हवय। तो चला संगवारी हो, अब आप मन ल बताथन आखिरकार ये मूवी ह अपन 3 दिन म कतका पैसा कमाई करे हवय तेला। तो आप मन ल बता देना चाहत हूँ संगवारी हो, ये फिल्म ह 3 दिन के अंदर म संगवारी हो 27 से 30 लाख के बीच म संगवारी हो कमाई कर चुके हवय। जी हाँ संगवारी हो, 27 से 30 लाख के बीच म ये मूवी के कमाई हो चुके हवय धनेश के आराधना फिल्म के। अउ अभी तक ये मूवी थिएटर मन म चलत हवय। आगामी दिन म संगवारी हो ये फिल्म के कमाई कतका तक जथे ओकरो बारे में हमर डिटेल आप मन ला वीडियो बना के जरूर देबो, तो चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा। ये जो जानकारी हवय संगवारी हो ये अनऑफिशियल हवय, काबर कि कोई कंफर्म डेट नहीं आए हवय, लेकिन कंफर्म हे ओकर बाद में आप मन ला दिखाया जाही। अभी जो ये कलेक्शन बताया जात हवय सिर्फ थिएटर के हिसाब से बताया जात हवय। तो आप मन ये मूवी ला देखे हवा धनी तेला हमन कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। अगर आप मन देखे तो आप मन ला कैसे लगे हवय, अगर आप मन नहीं देखे हवा तो आप मन एक बार जाके जरूर देख लेवा संगवारी हो, काबर कि बहुत ही अच्छा खासा छत्तीसगढ़ी फिल्म बनाए गए हवा। तो असने असने देखे बर संगवारी हो चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा। फिर मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।